प्रमुख मोहन भागवत के प्रदेश म प्रवास ल लेके सियासत गरम होवत नजर आवत हे। मोहन भागवत के प्रवास ल कांग्रेस प्रदेश प्रभारी पीएल पुनिया तंज कसत हुए कहिस के आरएसएस ल लगत हे के प्रदेश म भाजपा के जमीन खिसकत हे। मदकूद्वीप म होवइया आरएसएस के कार्यक्रम के मद्देनजर प्रदेश पहुंचे म प्रदेश प्रभारी कहिस के आरएसएस एक राजनीतिक दल के जइसे पूरा जोर लगावत हे। कांग्रेस प्रभारी के बयान ऊपर भाजपा प्रवक्ता राजेश मूणत ह पलटवार म तंज के जवाब देत हुए कहिस, पुनिया कुछ भी कहे के पहिली आरएसएस के बारे म समझ लेवय। सरसंघचालक के साल भर के कार्यक्रम बनाए जाथे, एकर ले राजनीति से कोनो लेना देना नइ हे। प्रदेश म ढाई-ढाई साल पेट्रोल, डीजल अउ झीरम जांच रिपोर्ट के मुद्दा गरम होए के बाद अब आरएसएस प्रमुख के प्रवास ल लेके एक नवा मुद्दा सियासी गलियारा म गरम होवत नजर आथे।